जोहार। ओलदन होरमारिन मुजरा नन्दन। मेंदरा लक्की रई। एंगा लग्गी कि होरमर गे मेंदरा लक्की रई होते नीन अंड़सकादन, जो कालर तो ऑनलाइन एथरा लक्कनर। तो तेंगा भैया, निमा गे मेंदरा लक्की रई का मला। और एकासे रअदर गुट्ठी? और एकासे तैयारी गुट्ठी चलरा लक्की रई? तेंगा। तेंगा। एंगा एन्ने लेखा लग्गी कि हुरमी चीज अक्कुन मेंदरा लक्की रई, अरा होरमर ऑनलाइन दिम रअनर, ठीक रई। आलर एथरा हूँ लक्कनर, जो कालर अंड़सा लक्कनर। पहें इन्ना ता जे टीप रई, आद जस्टिन एक्कस गही दिम टीप रई, अदिग पत्त नू दिम कत्था नना लक्कादन। जस्टिन एक्कस आसिन रअदस ने जे टीप हनी उपन्यास टूड़का रअदस, कत्था टूड़का रअदस, हनी नम्है एड़पा, नम्है एड़पा जे पुथी रई, इदिन टूड़ू आबोस रअदस जस्टिन एक्कस। ईस गही कुन्दुरना 1931 ईस्वी नू मंजकी रई। अरा ईस गही कुन्दुरना एन्ने लेखा असम गंगपुर नू मंजकी रहचा, पहें ईस गही जे पद्दा रहचा, आद केमटे टोंका टोली गुमला जिला नू रहचा। विनीता कुमारी अंड़सिया जोहार बआ लक्की रई, जोहार। और नीन अंड़सकादर कमेंट नना। जोहार जित्ता होरमर अंड़सकादर होरमारिन जोहार ओलगदन, मुजरा नन्दन लेगेन्ती। ते नाम हनी जस्टिन एक्कस पत्त नू कत्था कछनखरआ लक्कत। ईस गही दिम हनी रई अलखा अमके आर मनी असपैड़ा अरा आर पोसोर। तो इन्ना ता जे टीप रई, ईस गही टीप गही कत्था दिम बअना पत्त नू दिम रअदन। तो ईस टीप जे टूड़कादस आर पोसोर, ई टीप नू आस तेंगकादस, एदाचकादस, एकासे आलर जे रअनर निकिरी मेख़नर। तो एका बारी गेच्छा ती रअनर होले, चिचियार नदरा मेख़नर भई कि एकसन रअदय अरे हो, इन्नु बरा, इसन बरा, ओक्कोत इलोत, कत्था नखरोत गुट्ठी, एन्ने लेखा कत्था बअदरा आलर ओन गुसन जुटरा बेद्दनर। तो जुमरा गे लिए आलर मेख़नर, तो हुरमी ती बग्गे जे संगे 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 मेख़नर गुट्ठी, अरा पेल्लर अरा जोंख़र हूँ मेख़नर। एन्देरगे कि पेल्लर अरा जे जोंख़र रअनर, जे पुना पुना जे हनी रअनर, आर हनी नखरा बेद्दनर, अरा नखरना नू आर गे दव लगी हुरमी ती बग्गे। नीम हूँ अक्कुन पुना पुना रअदर पेल्लर संगे संगे ओक्कादर, ओन गुसन ओक्कादर, कत्था गुट्ठी नखरना, एकसानी टोंगरी मइय्याँ ओक्के काले असन ओक्कादर ढेर बग्गे कत्था, ढेर बग्गे कत्था मनी। जोंख़र गुसन, पेल्लर जोंख़र गुसन ढेर बग्गे कत्था मनी, त आर एन्ने लेखा कत्था नन्नर। अरा निकिर पेल्लर ख़क्खर केरर होले और ढेर बग्गे कत्था मनी काली। तो एन्ने लेखा नी कत्था एदी, तो टूड़ुस जे रअदस आस ओन गुसन अंड़सदस, दर अजगो ती तंग्है जुड़िन जे रअदस, आसिन मेख़दस। पहें आस मेख़दस, बआ मेख़दस के भई एकसन रअदय नीन बरा। तो आद असन अंड़सा पोल्ली। तो ईस गे जे रई, यानी असरा एरतनुंग रअदस के भई एन असरा एरा लक्कादन का बारी अंड़सो, मला अंड़सो, अरा आद अंड़सना नू अंड़सा पोल्ली, एका बारी ख़ोख़ा नू अंड़सी। तो अक्कुन कत्था नखरा ओक्कादय, ओक्कादय टोंगरी मइय्याँ, दरा ओक्का लक्कादय, होले दरा मना लक्की रई कि बेड़ा रई भई, कत्था नखरा बाचकन जिंदगी भर असन थोड़ी रओन। तो असरा एरे, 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 ओन घड़ी मन एरे, 1 घंटा, 2 घंटा एन्ने लेखा एरते काले, जे बीड़ी पुत्ता हेलरो, ऊखा मना हेलरो होले बेकदो, टक्कुन एन्देर मंजा केरा, ऊखा मंजा केरा काते काते ऊखा मनो कालो होले आ एड़पा ता आलर हूँ जरा सा धकचकरोर भई के भई एकसन केरस मल केरस। तो आर गे हूँ चिंता मनो ख़ने होरमर मने कि अच्छा लेखा अक्कु मंजा केरा, अक्कुन एन एड़पा कादन। अन्ने लेखा बेड़ा अंड़सिया केरकी रहचा, तो अन्ने बेड़ा नू आ जोड़ी जे रहचा आस की आद असन अंड़सी काली। तो आस बादस हूँ के भई एंगा काना बेड़ा मंजा केरा और नीन इसन अंड़सा लक्की रई। तो अक्कुन एन निंग्है संग एन्दरा कछनखरोन। ख़ने अइय्या नू तो आलर खीस खुल्ला मनी दी काली, अरा खिसारनर हूँ कानर के भई नीन, एन निंगन मेखकन, निंगन मेखा लक्कन, नीन एन्दरा के हूँ मल बाचकी। अरा प्रदीप बाखला बरचकादस, जोहार सर बआ लक्कादस, जोहार। तो अन्ने लेखा दिम मनी के भई निकिर मल एन मेख़ा निकिर, अंड़सो दिम, अंड़सो दिम मला। अरा अंड़सो आ बेड़ा नू एका बारी जुगुती उरखना गही बेड़ा मनी के होते। एन्ने लेखा दिम ई संगे हूँ टूड़ू संगे मंजकी चा। ख़ने आद तिंगी के भई, एन्देर मंजा केरा ख़ने आस बअदस, तिंगी के भई केरका बरआ लक्कन, लेकिन निंग्है संगे एन्ने लेखा डहरेन मंजा केरा, कत्था मंजा केरा। ख़ने एन बरआ पोल्लकन, नीन मेख़ा लक्कन, निंग्है कत्थन तेन मेना लक्कन जुड़ी, लेकिन पहें अंड़सना नू, डहरे नू ओन्टा कत्था मंजा केरा, आ चड्डे ती एन अंड़सा पोल्लकन एन। तो इदिन ई कत्थन इदिन टूड़ुस जे रअदस आस तंग्है टीप नू टूड़कादस। इदिन एन्ने लेखा हूँ कत्था मनी, परता मइय्याँ ती डंडी जोड़ी, परता मइय्याँ ती ख़ेल जोड़ी असदन, किय्या जोड़ी मिंदरी का मला। एन्ने लेखा डंडी रई कुँड़ुख़ नू रई। तो आद हूँ अन्ने लेखा दिम रई कि आलर जे रअनर जे पहले इन्ना ता पत्त नू अन्ने लेखा मल्ला, इन्ना ता जैसे रई कि निकित चोन्हा नना लक्कादय, मेख़ा लक्कादय, होले SMS नना चाहे या व्हाट्सएप नना चाहे, होले आद अख़ो कालो। और आ बेड़ा नू दिम नाम हनी एदा कत्था ननोत लो के एन्देर जे भी कत्था ननोत कालो। अरा ओक्कना इन्ना ता कत्था नन्ना रई होले आ बेड़ा नू शेड्यूल मनो कालो, डेटिंग मनो कालो, डेटिंग बाल नन्ना लेखा। पहें अन्ने बेड़ा नू अन्ने लेखा मा मना लगी। एका बार निकिर कत्था नन्ना मना लगी, तो एकसन परता उसन कालोर गुट्ठी, अरा अजगुती ख़ेल डुम्मा ढेर बग्गे अस्सोर गुट्ठी। तो आ जे ख़ेल डुम्मा जे अस्सना जे मिंदरा हेलरी, तो मिनी जे हनी जोड़ी जे रई आद मिनी, होले आद अख़ी काली कि हाँ, एंग्है जे जोड़िस रअदस, आस एंगन मेख़ा लक्का रअदस। तो एंगा कानद। आद हूँ ओन्टा हनी चेड ओन गुसन मना लगी कि हाँ, इसन दिम अंड़सना रई। तो आर असन अंड़सा दरा ओक्का लगियर, कत्था ठिना लगियर, फिर अजगुती चइल काला लगियर। ठीक है। समीर, समीर। हाय सर बआ लक्कादस लगे, हाय रई। ठीक रई। तो अन्ने लेखा दिम कत्था इय्या नू दिम रई, इदी कत्था इय्या नू कत्था नना लक्कत। इदिन बचके टूड़के अरा इदिन एरोत नाम हनी सिलेबस के पत्त नू एरोत, तो ई आर पोसोर जे टीप रई, ई टीप गही टूड़ुस तलदस जस्टिन एक्कास, अरा ई टीप बचना रई, इंटर नू, ये हनी +2 नू, जे रई 12th नू बचना रई, अरा ईद जे बरई, ईद जे आलर हनी कोर लैंग्वेज नू इनर, अइय्या नू ईद बरचकी रई। अरा ईद अगर हनी कोर लैंग्वेज नू रई तो ईद नू रई कि ने 50 मार्क्स माने एन्ने लेखा माने के 50 मार्क्स कुँड़ुख़ इंटर नू होचका रअनर, जैसे हिंदी A और हिंदी B होचका रअनर, तो अन्ने लेखा नू ईद ई टीप अइय्या नू रई, अरा अइय्या नू ईद बरओ। तो ई टीप ती रई हनी ऑब्जेक्टिव हूँ बरआ ओंगी, अरा सब्जेक्टिव हूँ मेन्ता बरआ लगी। इदी संगे संगे इदी गे महबा रई, ईद हनी, ईद इंटर लेवल गे जे कंपटीशन रई, JSSC गे रई, अदी गे सिलेबस नू हूँ ईद रई, अरा इय्या ती हूँ मेन्ता बरआ ओंगी, अरा अन्ने लेखा इय्या नू बचना टूड़ना चाहिए। ठीक रई, तो ओरेन दन ती बादस, टूड़ुस जे तंग्है टीप नू तेंगदस, अरा बादस, टुंगरी मइय्यन ती निंगन पेल्लो मेख़दन, ख़ेबदा निंग्है केरा एकसन। ती कत्था एन्ने लेखा मना लगी रई। आस गही टूड़ुस गही ओन गुसन इजना रई। तो आस अख़ा लक्कदस कि एन टुंगरी मइय्याँ ती इन्द्रिम की अस्सोन होले एंग्है जुड़ी गही एड़पा उसन हूँ ईद मेंदरो। दरा आद इदिन अख़ो कालो कि एन एंग्है जोड़ीस जे रअदस आस टुंगरी मइय्याँ उसन अंड़सका रअदस। तो ईद एन्ने लेखा जे ओन्टा इशारा मंजा केरा कि भाई हाँ, तो निकिर मने पद्दा खेप्पा नू जे रई एकसन टोंगड़ी मेन केरा अरगोर कालोर आ राजगो ती हूँ ख़ेल डुमा अस्सोर गुट्ठी होले लगभग 2 से 3 किलोमीटर लेखा नू हूँ मिंदरी। अन्ने लेखा अक्कुन तो से हनी सोर सराबा शहर नू मनी काली तो आ बग्गे मल धरतारी, पहें अक्कुन हूँ पद्दा नू हूँ, ओन्टा पद्दा नू निकर अस्सोर होले दोसर पद्दा नू हूँ मिंदरी के हाँ, ख़ेल डुमा निकर अस्सा लक्का रअनर। तो एन्ने नन्ना ती जुड़िस गिरी आद जे जुड़ी दिरी आद मेना लक्की रई। अरा आद मेना दरा एन्दरा की हूँ नलख मल मना लक्की रई। यानी किरता मल लक्की रई। आद हो सके जे इशारा रई के भाई निंग्है एन्ने नन्ना रई, एन्ने बरना रई, काना रई, या फिर मना कि निंग्है के एड़पा तुर कुरखा दा चाली नू बरे, चाली नू इजे दरा इजे, होले जुड़िस असन एरोस लोस होले अख़ोस कलोस के हाँ, आद एंग्है गुसन अंड़सिया केरकी रई, या आद एंग्है कत्था मेंजा लक्की रई, एन्ने लेखा इशारा कत्था मना लगिया, ईद पच्चा परिया ता कत्था रई। एन्ने लेखा ओन्टा कत्था रई, नीम बचचका टूड़का रअदर, नीम ओन्टा कत्था मेंजकदर, पेन फ्रेंड, लेकिन मेंजका ना, पत्र मित्र, एन्ने लेखा कत्था मेंजकदर, होले कमेंट ननके, ठीक रई? ख़ोख़न तेंगोन ओन्टा कत्था, इदी पत्र नू। तो एन्ने लेखा दिम बआ लक्कदस, बआ लक्कदस के टुंगरी मइय्याँ ती निंगन पेल्लो मेख़दन, तो आस मेख़ा, तो मेख़ना की तरीका एकासे मनी कि आस, यानी डंडी अस्सा या ख़ेल अस्सा अस्सा, यानी आनदस, यानी तंग्है जुड़िन, अरा मेख़दस। अरा आद मेना मल लक्की रई, तो इदी मना ओंगी कि भाई मल मेना लक्की ती मना ओंगी कि आद मल मेना लक्की रई, कोनो चाल मना लक्की रई, तो आद मिंदरी का मला मिंदरी, तो भाई मेंदरना तो चाहिए अगट्ठे। तो एन्देर मंजा, ख़ेबदा एन्देर मंजा। मतलब मंजा केरा कि आद मल मेना लक्की रई। तो क्षमा ननके, थोड़ा सा डिस्टर्बेंस मंजा केरा। तो एन्ने लेखा आस बआ लक्कदस के भी एंग्है जे जुड़ी रई, एन अदिन मेख़ा लक्कदन, आद बरआ मल लक्की रई, अदिगे मिंदरी का मला मिंदरी, अरा आस करारा लक्कदस, खिसरा लक्कदस के भाई एन्देर मंजा एंग्है जुड़ी मल मेना लक्की रई। तनिक टीप नू बाचकदस। बीड़ी पुत्तिया पेलो माख़ा अंधियारा। आस बआ लक्कदस कि बीड़ी पुत्ता लक्की रई। अरे, अक्कुन जे अड़ती बेड़ा नू जे नंजकन ख़ेल अस्सा लक्कदन, बीड़ी पुत्ता हूँ लक्की रई। धीरे, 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 एरा बीड़ी पुत्तना ख़ोख़ा नू आधा घंटा तक बिल्ली रई। ठीक रई? तो अन्ने लेखा आस बअदस कि भाई ई गहड़िन हूँ बरो कालो होले ओक्का ओक्कते ओक्कते कत्था नखरोन लोहन। पहें आद अंड़सादे मल लक्की तो ऊख़ा मनो कालो, तो ऊख़ा मनो कालो और माख़ा मनो कालो, फिर एन्दरा कत्था नना, ऊ माख़ा ऊख़ा एकसाने रअना कोड़े मल्ला, अन्ने लेखा कत्था रई। तो आस बअदस कि बीड़ी पुत्तिया पेलो माख़ा अंधियारा, पा बेरनुम जुड़ी एंग्है ख़न्न ठठरिया। तो आस बआ लक्कदस कि एरा नीन एकसन रअदय, निंगन पाप निंगा एरा लक्कदन, एक अक्कुन अंड़से, अक्कुन अंड़से, अंड़से, आस अन्ने लेखा सरा नना लक्कदस, अरा एरा बेद्दा लक्कदस, अन्नु आद मला अंड़सा लक्की रई। ती ईद एकासे मना लक्की रई, भाई निंगा सरा एरा, एरा नोक्करदन। अदिन फिर बअदस, ओहड़े जुड़ी ठगचका जिया ख़च्चरा, असेरा हुरमी एंग्है मंजा पसड़ा रे। आस बआ लक्कदस कि एन जे जुड़ी गे असरा एरा लक्कदन कि जुड़ी अक्कुन अंड़सो, अक्कुन अंड़सो, अक्कुन अंड़सो, पहें आद अंड़सा हूँ मल लक्की रई। अरा एन्ने नन्ते नन्ते जिया हूँ दिम पूरा उच्छिया केरकी रई। अक्कुन मला एरोन अन्ने लेखा अदी संगे कत्था मना लक्की रई। ठीक रई? तो ई जे रई एन फर्स्ट पार्ट नू जे तेंगकादस इदिन कत्था बआ लक्कदस कि आस तंग्है जुड़िन मेख़ा बेद्दा लक्कदस अरा जुड़ी जे रई आस गुसन मला अंड़सा लक्की रई। अरा आस गे एन्ने लेखा जुड़ी एसरा एरते एरते आद ऊख़ा मना लक्की रई, ऊख़ा मन्ना कत्था मंजा केरा कि अक्कुन आस काला लक्कदस, काला लक्कदस आस ओन्टा टोंगड़ी मइय्याँ यानी ख़ेल अस्से दरा, या अजगो ते मिंचे चियारस दरा मीख़ेस तंग्है जुड़िन, जुड़ी मला अंड़से तो आस गे टंगना तो रअना मल रई, तो फिर तो आस बरोस दिम एड़पा, अन्ने लेखा दिम आस अजगो एड़पा ती बरना गे नलख नना लक्कदस, मने आस गे असरा अक्कुन मुंजरा केरा, आस गे असरा ठठरिया केरा, अरा आस गे असरा जे रई आद खच्चरा केरा, जिया खच्चरा, मने जिया ती अक्कुन आस उच्छा केरा। अक्कुन एन बरे, चाहे मला बरे, एन निंग्है ती कत्था मला ननोन। एन्ने लेखा कत्था अदी संगे मंजा केरकी रई। ठीक रई, एकासे लग्गिया निमा गे? ईद चार पैराग्राफ नू रई, पहें अक्कुन तो बाकी जो मुन्द पैराग्राफ जे रई, अदिन एन नेला पैरी बकी नन्तोन, ठीक, पैरी 7:30 बजे ननोन, ठीक रई। और एकासे लग्गिया, दौ लग्गिया, मल लग्गिया, नीम जरा सा कमेंट ननके, एन्ने कत्था तेंगोन एन, ठीक रई। थोड़ा सा हनी मंजा केरकी, तब निमा गे अगर हनी जे ओन्टा कत्था तेंगोन कि निमा गे जो ऑनलाइन जो प्रैक्टिस नना रई, ते रंपा एकेडमी नू चइल काल के, गूगल प्ले स्टोर नू रंपा एकेडमी बेद्दके, असन हनी डाउनलोड ननके, होले निमा गे असन ऑनलाइन टेस्ट हूँ निमा ख़क्खरो कालो, असन नीम फ्री रई, इदिन ज्वाइन नना ओंगदर। लेकिन अन्ती, एन्ने दौ माख़ा बादन, पैरी बकी 7:30 बजे। ठीक रई? दौ। दौ माख़ा होरमारिन।